बजा तू बजा धा दिन दिन धा बजा बेटा बजा बजा दिन धा धा तीन तीन धा धा दिन दिन छिड़ा हो जाए एईडे को हाथ पर करू से धा दिन बजा बजा बेटा बजा धा तीन बजा बजा धा हाँ दिन बजा दिन हाँ धा धा दिन दिन धा ए तीन तीन खानी धा दिन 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 धा धा दिन बजा बजा धा दिन दिन धा धा दिन दिन धा दिन धा बजा बजा तू बजा दिन दिन धा धा यात धा दिन दिन धा ठिया हो बजा बजा धा दिन दिन धा दिन दिन धा यात धा तीन तीन धा दिन दिन हाँ लेफ्ट हैंड बामा धा दिन बजा श्री बजा